आज दीपक भाई के, ए दीपक है नी, हाँ, दीपक तो दियो वे। पण जोत जले नी, जणे पूरे में चानणो होवे, इसी प्रकार री यांरी बुद्धि है। नखत बना री कृपा है दीपक माथे। दीपक के भाई, के जसु भाई थाने मैं वीडी में देख्या, पण आज मिल गया। तो भक्तां, पहली एक रिकॉर्डिंग गुरुदेव सीताराम जी री गायड़ी, हर्ष मीठो बोलणो भजन, ओ भजन चोखो सोशल मीडिया माथे चालियो। अर अठीने ताराचंद जी सोनी फोन करियो सिंध गुरु वाळा। के और सिंध गुरु धाम माथे जागण है, जसराम जी थाने आवणो है। अर मने कोड होतो, मैं के ताराचंद जी फोन करियो, हालो। उण टेम में 200 रुपया घाल ऊपरली जेब में चढ़ गयो बस। अर आ गयो ताराचंद जी कने। नोखे आर फोन करियो। अब नोखे रे वो हमें गाड़ी मेल दी। अर धाम माथे गया, बठे लीला देखी, चोखो मेळो भरीजियोड़ो। अर ताराचंद जी सोनी सिंध गुरु वाळा जको साउंड लागुड़ो अनेकूं। अरे, अब उण टेम रे मोने मैं कह्यो नखत बना, कई लीला है, अठे आ तो गया पण ई मेळे रे मो कीकर गां। हाँ। कई ठा उबाड़ फाटे कि ना फाटे। धूजणी तो पहली चढ़ गई, कंपणी पड़ गई शरीर में। मैं कह्यो आज तो हाँ, शंको को दूरो है भक्तों। फाटक में आ गया, जिके में कोई फर्क हो नहीं। उण टेम में ताराचंद जी सोनी जिसके प्रेम और भाव कह्यो, जसु भाई गाओ हमें। उण टेम रे मोने दादे ने कर सलाम, अर गुरुदेव सीताराम जी ने कर प्रणाम। और नखत बना री दादे भभूता सिद्ध री एक सावली हुणाई। परम धाम सिद्ध री नगर पठोती गढ़ लुधियाना गांव। बा सावली यानी भक्तों आज दिन तक की थी भी गुरु कृपा साउंड री रिकॉर्डिंग, वीडियो रिकॉर्डिंग। और गुरु कृपा चैनल माथे मिलेले आपने। बा सावली चोखी चाली, अर दादे री कृपा हुई भक्तां। आज ही नागौर जिले रे मोने और खारी टांका धाम नखत बना री दादे भभूता सिद्ध री पुजारी घमडाराम जी ओड। हाँ, फलोदी रोड, जिकी नागौर हूँ फलोदी रोड जावे नी, जिकी रोड रे माथे धाम नखत बना री दादे भभूता सिद्ध री, अठे गुड़ा भगवान दास कने। फलोदी जावो नी जणे तो ड्राइवर साइड में रह जावे, और नागौर जावो नी जणे तो खलासी साइड में रह जावे। तो भक्तां, इसी प्रकार ही नखत बना री कृपा है। और बसां वाळा, गाड़ियों वाळा जावे जिके हॉर्न बजार जावे, जी कोई तन मन हूँ हिलावन कर जावे के दादा आज म्हारी मनोकामना पूरी करिया, थोरे हूँ आर प्रसादी करूँ, तो उण टेम रे मोने नखत बना रो दादो भभूता सिद्ध परसरो परा अर भगत री मनोकामना पूरी करे भक्तों। जातरा। ज्यांरो बीरा जिलो जोधपुर। आय हिरदे विराजिए। आय हिरदे विराजिए रे कथा कहूँ न कथे कृपा करो सरस्वती मात। म्हारे हिवड़े बसो हिंगलाज। हरे गांव मडल रो बीरा परचो रे क्यों क्यों। हरे रोशनी ने सदा परचो दीनो नखत। अरे ज्योंने लागो करंट रो स्पीड रही। अरे लागो करंट रो स्पीड रही। अरे करंट लागो भोगड़ो होयगी। हे खून खंड गयो। तो भक्तां, मड़ले गांव रे मोने किसी प्रकार नखत बना परचो दीनो। और मड़ले गांव रा ओड भोमाराम जी और भोमाराम जी री लड़की 7 वर री बच्ची, नांव रोशनी। अब रोशनी रे क्यों नैनी टिंगर जिके हमजे कोनी, नैना 7 वर रो बच्चो की हमजे। कठी करंट वालो तार होतो, और तार रे कन कली कली करंट रो झपीड़ लाग गयो। अब करंट वालो झपीड़ लागो नी, जकी टेम रे मोने बच्ची एकदम बिलमाई गई। और करंट रो झपीड़ भक्तों एड़ो वे ठालो बोलो पूरो पूरो खून चूस ले। अब खून चूसियो और शरीर कर दियो एकदम चूस परो और कालो भिट भूंगड़ो कर फेंक दी फन फट। इसी प्रकार रो करंट रो झपीड़ लाग गयो। अब माता पिता मन में विचार करियो, छोरी खत्म होगी, जिके में कोई फर्क कोनी पड़े, हालो हॉस्पिटल ले। थोड़ो थोड़ो धड़को। अब जोधपुर हॉस्पिटल लेन गया, मथुरा हॉस्पिटल रे मोने डॉक्टर कपोटरिया जके छाला भूला दौड़े हटने हटने। दवाई दे, इंजेक्शन दे, 7 दिन भर्ती राखी ताराचंद जी, 7 दिन बाद रे मोने डॉक्टर हाथ जोड़ दिया के आ थारी बच्ची बचे कोनी, घरे ले जा। क्यों पैसा भरे? उन टेम रे मोने मन रे मोने तो आयो रे के भगवान, आ बच्ची मारी 7 वर री, जिके रे मो कोई ओटो मांगतो रे जको करंट रो झपीड़ लागो। अब उन टेम में आपरा भाई सेन गमडाराम जी ओड सोलंकी जिके नखत बना रा पुजारी, खारी टांके धाम नखत बना री, नागौर रोड माथे, नागौर और फलोदी रोड पे जिकी रोड रे माथे गुड़ा भगवान दास कने बोने फोन लगावे, हे रसूल जी, और फोन माथे काई केवे? अब फोन लगावे ने कूके पड़े। काई केवे उन जगह? अरे बीरा फोन लगायो, ओ तो फोन लगायो। अरे फोन लगायो घमडाराम ने, घंटी बाजी टन। घंटी टन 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 बाजी रे, फोन लगायो घमडाराम ने। जय हो, जय हो। गोमाराम जी फोन करियो गमडाराम जी ने, केयो गमडाराम जी, म्हारी छोरी जिके ने 7 दिन हो गया, करंट रो झपीड़ लाग गयो और जोधपुर हॉस्पिटल ले गयो, डॉक्टरों छुट्टी दे दी। के आ छोरी है नी जिकी खत्म हो जाई, बचे कोनी। गमडाराम जी के भाई, करंट रो झपीड़ लाग गयो और छोरी बचे कोनी। के ईरो शरीर है जको कालो भिट पड़ गयो। अब कीकर बच सके आ, थोड़ो थोड़ो धड़को है मो, और खत्म होण वाली है घड़ी एक ने। केयो गेला या नखत बना रा दादे भभूता सिद्ध रा इसी प्रकार परचा है। अठे कैंसर रे रोग रे मो गळियोड़ा आवे, जिके शरीर रे माथे हाडके रे, जिकी ठला-बुला गेड़की तणाई को बे सके नी, अठे लार नोके उई पगों तना बे परार जावे। आवे रोवता और जावे हंसता, और थे नखत बना री धाम ले आवो। तो कठे आवे है मरले हूँ, मरलो कठे है देसू कने। अब देसू कने हूँ बच्ची ने घाली गाड़ी रे मो रोशनी ने। नोई भगवान रो देखो, चोखो फूटरो नो रगा दियो मैं तो रोशनी। अरे रोशनी में झिलकी। आ ठाली बोली रोशनी है नी, किसी बिजली रोशनी सबों बिल्ली है आ, कोमरी कोनी। आ रोशनी रोशनी करंट हो गयो। अरे ठाली बोली खोस ली बच्ची ने, देखो कई मांगती। अब गमडाराम जी देखी हालत अठे, ले आया धाम आगे। हालत देख परी के भाई नखत बना हेलो हुण ले किनी आए। कहो हे धणी, आज ही बच्ची रो हेलो हुण, एक कानजी रा कंवर कठी हुए, तो आज आपरो री कन्या ने बैठी कर दे। माता पिता को के कई देखो एक माँ रो जीव कळपे बच्ची वास्ते, कई कहे। आज म्हारी कन्या ए सुरग सिधाई। अरे आज रोशनी सुरग सिधाई रे। नखत बना की। अब उण जगह किनिया ने धाम आगे लार नाखी और किनिया थोड़ी देर ने खत्म होगी। माता पिता कूकणे लाग्या। माँ कह्यो, म्हारी छोरी, अरे भगवान रो रूप तो गी परी, हे भगवान, आ कांई कर दी? एक म्हारी किनिया जकी आज खत्म होगी, हे सांवरिया, कैसी लीला कर दी। और समझो, कांई लीला कर दी भगवान। इण बिन म्हे नहीं जी सको। माता पिता किसी प्रकार देखो आड़ी पकड़ बैठ गया। अर अठीने पुजारी गमडाराम जी, भोपो जी, अब दादे भभूता सिद्ध री नखत बना री जोत घाली है। अर जोत घाल परी धणी ने हेलो कह्यो, हे नखत आज बचावे कनी रे ओढ़ री किनिया। ए नखत कठी रे होवेलो सांभळी। अरे आज बचावे कनी ओढ़ री रे किनिया। अरे नखत कठी रे होवेलो सांभळे, ओ सांभळे। अरे जगमग जगमग जोत सवाई बोले श्री नखत बना की। उण जगह घमंडाराम जी कह्यो, नखत बना, आज हुक्म दो तो भभूति लगाऊं। अर नी जणे लाछ पड़ी, लाछ रे भभूति लगाओ तो हरम आवे। थे धणी हुक्म दो तो हूँ आ भभूति लगा दूं। अर हूँ लाछ रे जे भभूति लगा दूं, दुनिया आई अखल पकवानी जे तैयार नी हुई जणो। खे गेलो हो गयो गमडो ही जको भोपो बण गयो और भभूति लगावे मरियोड़ो रे। ए धणी, भभूति लगाऊं, अर भभूति वा जीवदान होणो चाहिए, एकदम आ लड़की रड़ी रेट होणी चाहिए। उण टेम रे मोने किसी प्रकार आको भभूति जोत मों कर काढ़ परा नखत ने हेलो करियो, हे बना चालणारे वे तो आज बेगा आया। हेलो कर और भभूति लगाई, भभूति लगा परो किनिया ने हेलो करियो, रोशनी बैठी हुए कनी माता कळपे पिता कळपे थारा। रोशनी हाकारो भरे। अर किसी प्रकार देखो नखत बना री कृपा हुई, रोशनी बैठी हुई, माता पिता रे मुंडे होमी झांके, के थे कूको कोनी हो? के कूको कांई, थू तो सुरग सीधा गी थी। मने रोज ही आवे। अब उण टेम रोशनी कहवे, चुटिया हाथ मेरे आयो नखत सिद्ध। ए मारे सिरोतिये दिनो सिधिरा। गमदाराम जी रा लड़का और के सहयोगी भगत खारी के गांव रा और कण माथे साथ दियो है प्रेम जी राणा, गांव सरुंडा। और ढोलक माथे साथ दियो है भाई रसूल जी भोजासर, मां सरस्वती। बीड़ माथे साथ दियो है प्रवीण जी। और परचे रो आनंद ले रिया सभी भगत। और दीपक भाई आनंद ले रिया है। और इने नरसी जी वीडियो करे आनंद लेवे, तारू भाई वीडियो करे आनंद लेवे। देख लो भक्तों, प्रेम और भाव है। और हिंदाल गांव रा मूलाराम जी, ऐ आनंद ले रिया दादे भभूता सिद्ध रो नखत बना रे परचे रे मोने। बोले नखत सिद्ध बना की। अब उण टेम रे मोने भभूति लगाई। अर लड़की तैयार होगी, माता पिता कह्यो, थू लड़की सिर्फ सीधा गी थी। अर तने के बैठी करी? के मने एक हाथ में चुटियो और काला कालिंदर गले रे मो घालन ने, बिच्छुओं री माला घालन ने, घोड़े असवार ऊपर आदमी आयो, हीरों ती दी हाथ बैठी करी मने। उण टेम में कह्यो नखत बना रो दादो भभूता सिद्ध आया अर बैठी होगी। इसी प्रकार रा ई खारी टांके धाम रा परचा है भक्तों। लड़की ने जीवदान दीनो, रोशनी ने, भोमाराम जी री लड़की। और ऐसा ऐसा परचा भक्तों, करंट रा जफीड़ लागोड़ा, कोने खत्म होयोड़ों ने बैठा कर दिया। गलियोड़े लाछों जके अठे बैठे होगे और बलियोड़ा अठे धाम माथे आया, जिके रे पिंडे बलियोड़े, केयों रे हाथ बलियोड़ा, किया गैस हूँ बलियोड़ा, बे अठे तैयार हो गया। क्यों पिंडे गैस कोम बले, अर पिंडे क्यों बले थने ठा है? मोटरसाइकिल माथे बे चूं चाइड़ो ठालो बोलो। अरे पूरी रेस खोंचड़ो। अर मोटरसाइकिल री हो जावे गरम, पछे दड़े रे मो पड़े जणे आडी ठोकी जे उण टेम में माथे सलेशन पड़े, पूरी पिंडी बाळ दे। घणों रे देख लो, निशान होईड़ा है। पण ए नखत बना रो विश्वास करे नी, जणे नखत बना रो दादो भभूता सिद्ध देह लेने हाजिर हुए। अर इण धाम माथे एड़ा एड़ा परचा है जके बलियोड़ों ने तैयार करे भक्तों। अर डॉक्टर ना दे दे, डॉक्टर के मो तैयार हुए कोनी, पण कलयुग रे मोने ऐसो डॉक्टर प्रेम और भाव रो है भक्तों, प्रेम और भाव होय नी जिके रे हेले हाजिर होय, प्रेम और भाव नी होय तो नखत बना के भाई भोपो बलडो रे मियां मोलो रे फिर भली डॉक्टर और फिर इसी प्रकार परचा है। बोले नखत सिद्ध बना की, की, की।